जय जोहार संगवारी हो। गरियाबंद जिला के देवभोग में प्रशासन ह दू ठी अवैध अस्पताल ल सील करे के कार्रवाई करे हे। लेकिन आप मन जानथो कि ये स्थिति पूरा छत्तीसगढ़ में हे। छत्तीसगढ़ के हर गांव में आप मन ल एक या दू झन झोला छाप डॉक्टर दिख जाही। अभी झोला छाप डॉक्टर मन कोन रहिथे? एमन कर कोई डिग्री त रहय नहीं। एमन का होथे, कोई बड़े डॉक्टर कर 2-4 साल कंपाउंडरगिरी करथे, अउ जब एमन ल अइसे लागथे कि हमन थोड़ बहुत बीमारी के इलाज करे लायक हो गए हन, सुई लगाए लायक अउ बाटल चढ़ाए लायक हो गए हन, तब एखर बाद ओमन काय करथे, वो डॉक्टर मन कर ले विदा हो जाथे अउ कोनो गांव में जाके अपन अस्पताल खोल के मरीज मन के इलाज करे ल धर लेथे। अब गांव के कोई सर्दी, खांसी, बुखार वाले मरीज के अगर इमन इलाज कर देथे, त गांव वाले मन के नज़र में इमन बड़े डॉक्टर बन जाथे। एखर बाद वो गांव वाले मन ह अपन बड़े-बड़े बीमारी के इलाज करे बर घलो इही झोला छाप डॉक्टर मन कर जाथे, अउ इही न वो मरीज मन के बर खतरा साबित हो जाथे, काबर कि वो मरीज के या तो जान चल देथे या फिर ओकर जान बाँचथे भी लट्टे-पट्टे में, तब तक ना ओकर जेब से बहुत पैसा खर्चा हो जाथे। अब आप सोचो, ये स्थिति कब हे? ये स्थिति तब हे जब छत्तीसगढ़ सरकार ह स्वास्थ्य के क्षेत्र में लगातार काम करत हे, भाई दिल खोल के पैसा लुटावत हे। आप सब झन खुद देखो, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र खुले हे, सामुदायिक उप स्वास्थ्य केंद्र खुले हे, गांव-गांव में मितानिन मन के व्यवस्था हे। एकर बावजूद अगर ये झोला छाप मन के दुकान चलत हे, मतलब कहीं ना कहीं व्यवस्था में कमी हे। अब ये जो गांव के गरीब मरीज रहिथे, ते मन के काय मजबूरी ये हो जाथे कि मन शहर जाके बड़े डॉक्टर मन कर इलाज करा नहीं सके, काबर कि ओमा दुरिहा घलो पड़ही उमन ला। दूसरा बात ये है कि बड़े डॉक्टर मन पैसा भी ज़्यादा लेथे, त दोनों से बचत करे बर वो गांव वाले मन ह यही झोला छाप डॉक्टर मन कर इलाज कराए बर चल देथे। लेकिन सबसे बड़ी बात ये है कि ये मरीज मन हे, तेन मन ह सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, सामुदायिक उप स्वास्थ्य केंद्र या फिर वो मितानिन मन कर इलाज कराए बर काबर नहीं जावे? त ये जो पहली कमी है प्रशासन की व्यवस्था में, एला सुधारे ल पड़ही। दूसरा बात ये है कि गांव-गांव में जेन झोला छाप डॉक्टर मन के दुकान चलत हे, एमन के खिलाफ में लगातार न कार्रवाई करे के जरूरत हे, अउ वो भी निष्पक्ष ढंग से। ऐसे नहीं कि अरे वो झोला छाप डॉक्टर मोर रिश्तेदार है या मोर फलाना के रिश्तेदार है या ऐसे वैसे, ऐसे नहीं। सब झन के खिलाफ में कार्रवाई होना चाहिए, काबर कि गरीब मरीज मन के जान के सवाल रहिथे। त अगर अइसने होही अउ ये झोला छाप डॉक्टर मन के दुकान बंद होही, त आप ये समझ जाओ, तभे ना गांव के जो मरीज मन हे, तेन भले डॉक्टर मन कर, बड़े डॉक्टर मन कर मत जाए, लेकिन सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, उप स्वास्थ्य केंद्र या फिर मितानिन मन कर अपन इलाज कराए जाही। अउ इमन का करही, इखर कर ना, इमन ल भी चेतावनी मिलना चाहिए। ये जो सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, उप स्वास्थ्य केंद्र अउ मितानिन मन रहिथे, इहाँ जो ड्यूटी में रहिथे, तेन मन ल बिल्कुल चेतावनी मिलना चाहिए। कोई भी मरीज आए तो ओखर उचित ढंग से इलाज करे जाए, जेखर से वो संस्था मन ऊपर वो मरीज मन के भरोसा बन जाए, सरकार के ऊपर भरोसा बने रहे, तभे जाके ना वो झोला छाप मन के दुकान ह पूरे तरीके से बंद हो जाही। काबर जब ये सब जगह उमन ला उचित उपचार मिलही, अच्छा ढंग के इलाज होही, त फिर काबर कोई अपन पैसा दे के वो झोला छाप डॉक्टर मन कर इलाज कराए ल जाही? तो ये स्थिति रहना चाहिए। तब मैं तो सरकार से मांग करहूँ कि जो झोला छाप डॉक्टर मन के खिलाफ में पूरे छत्तीसगढ़ में लगातार अभियान छेड़े जाए, ओखर दुकान ला बंद कराए जाए। साथ ही साथ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, सामुदायिक उप स्वास्थ्य केंद्र में जे स्टाफ रहिथे, जो डॉक्टर अउ स्टाफ रहिथे, तेन मन के न ये सख्त निर्देश दिया जाए कि बराबर व्यवस्था वहाँ संचालित हो, जो भी मरीज वहाँ आवत हे, ओकर उचित ढंग से उपचार होवय। अउ मितानिन मन ला भी ये निर्देश रहना चाहिए कि हर मरीज के सही ढंग से इलाज करे, अउ जहाँ अगर ओखर स्थिति गंभीर दिखथे, त एखर जानकारी प्रशासन ल दे के, अपन विभाग ल दे के ओला उचित उपचार उपलब्ध कराए, ताकि ओखर जान बच सके। त ये जब होही, त हमर जो छत्तीसगढ़ में स्वास्थ्य सुविधा है, तेकर बेहतर जो परिणाम है, वो सामने आही। अउ जो हमर गरीब किसान भाई मन हे, जो हमर गरीब गाँव वाले मन हे, तेन मन के पैसा बाँचही। बस संगी हो, आज के वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।